काट नहीं देथे रे रोशनी, आज काट देबे तो वही दे। आए दे बाबू, कहाँ जाबो गा? मेला देखे। मेला देखे जाबो। ओकर बहिनी का जात हे, हाँ। है ना? हाँ। तो संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूँ दुर्गापाली, मोर पापा के ओकर बहिनी गाँव में। पापा बैठ के देख सकत हा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 20 दिसंबर 2022। अब अभी के राउंड हो गए हे 8, 8:30 होने वाला है, ठीक है। और खाना पीना पूरा रेडी हो जाएगा सुबह सुबह, और काफी धूप लगत संगवारी हो, देख सकत सुबह सुबह आँखी ला पात तरवा ला। और ये देख सकत हा रोशनी का करत जी रोशनी? हाँ? हमार रोशनी घाम तापत हे ना जी। हाँ। कैसे लागत हे? त पापा जी आए, 2-3 दिन हो गए, मस्त खुश है? हाँ। एकदम ना? हाँ। त पापा जी ला कुछ कुछ बना के नहीं खवात हो? नहीं, आज संझा भजिया बना है, भजिया। त देखो रे, आप मन ला कहिस संझा भजिया बनाही रोशनी है, है ना? हाँ। आओ देख, झूठ नहीं बोलबे वीडियो में तो। हाँ। ठीक है। तो हमर पापा जी अभी घर अंगी से संगवारी हो, पैंट शर्ट ला पिन्हत हे, मैं तो पिन्ह डारे हों। तो हम पापा जी ला फिर से कहीं घुमाए ले जात हों। कहाँ जात हों पता है? मोर पापा ला ओकर बहिनी घर, मोर पापा के ओकर बहिनी घर, ठीक है। तो घुमाए लेगत हों वहीं। तो दे मोर पापा जी वो दे निकल गए हे, पैंट शर्ट पिन्ह डारे हे, ए दे गाड़ी भी निकाल डारे हों, ये देख सकत है, ये दे। तो गाड़ी ले चालू करबो और चलबो, पास में है, ज्यादा दूरिहा नहीं है। दुर्गापाली कथे, और एक दो ब्लॉग देखे भी हो दुर्गापाली घा, छट्ठी में तो काम गे रहे रोशनी? इसने घूमे काम गे रहे, तो ब्लॉग भी बनाए रहे हों। पुराना ऑडियंस मन पता होही, नया मन पता नहीं होही। जुड़वा भाई बहिनी ये मन। आ देख सकत है, ये दे हमर पापा जी, ये दे फिर से पैंट शर्ट रेडी हो जाके मोर ससुर। ये देख, आड़ के समागे जाने। अउच ला पिन ना गा, काट डारथे ता तो। हाँ। वहीच ला 2-3 दिन ला पिना था, काट नहीं देथे रे रोशनी, आज काट देबे तो वही दे। अच्छा। आए दे बाबू, कहाँ जाबो गा? मेला देखे। मेला देखे जाबो। ओकर बहिनी का जात हे, हाँ। है ना? हाँ। चल, तो आज मोर पापा जी ले नाम, पापा के बहिनी का घुमाए लेगत हों, ठीक है? तो चलो गाड़ी चालू करथन अउ निकलथन। संगवारी हो, अभी फाइनली हमन निकल चुके हैं घर से। पापा जी पीछे में बैठे हैं, मैं भी बैठे हूँ। और लइका मन के पढ़े के समय, फिर लइका भी पढ़े पढ़े जात सुबह सुबह टाइम में, ठीक है, अभी बैठे हैं लइका मन ला। तो चलो भाई, बने रहो आप मन। मैं कुल्लू डोंगर और काकुड़ी होत जहाँ दुर्गापाली, सरसीवा रोड में तो नहीं जाओ, मोला शॉर्टकट पड़ी है अगला, ठीक है। तो चलो बने रहो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, बुधरू डोंगर पहुंच गए हन, बुधरू डोंगर गांव। यहाँ के भी ब्लॉग बनाए हों, आप मन मोर चैनल में सर्च मार लू या बुधरू डोंगर सर्च मार लू। तो संगवारी हो, हमन बिरसिंहपाली बुधरू डोंगर होत अभी पहुंच गए हन कापोडी। यहाँ पर स्कूल है, देख सकत हा कापोडी के। तो यहाँ पर ही पापा जी वो जगह दुकान है जगह, तो लेन गए बिस्कुट। और सागरपाली होत आए रहथन घूम के, तो वहाँ सिटी पड़े रहती, तो कुछ ले लेथन केरा सेरा। बाकी आप एती गांव देहात में कहाँ मिलही, ज्यादा कुछ नहीं मिले। ओकर बाद बिस्कुट ले लेथन। का बिस्कुट हमेशा लेथन हमन हा? ओ, पार्ले जी, ठीक है, पार्ले जी 10 रुपये के लेके लाना। और देख सकत है, देखो पार्ले जी दिखा दो, ए पार्ले जी, ए दे, तो डिक्की में रखथन घर का और चलथन। तो संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूँ दुर्गापाली, मोर पापा के ओकर बहिनी गाँव में। पापा बैठ के देख सकत हा। और यहाँ भैया जी है, एक जी ये दे, ठीक है। तो कहाँ कहाँ गए हैं, नहीं है घर के मन, तो चलो आप मन देखत रहो, साथ में एक जी भैया जी है देव। पत्रकार। पत्रकार भैया, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी के राउंड 1 बज के संगवारी हो, और मैं अभी हवा दुर्गापाली कापोडी के आगे में है गांव। तो यहाँ पापा जी ले घुमाए लाने हैं, ओकर बहिनी का दुर्गापाली में रहथे। तो पापा जी अभी घर में है और ओतका टाइम ला वीडियो नहीं बनाए के, बस फैमिली के ज्यादा बतात नहीं बने। हाँ, ओतका टाइम फिर से आप मन ला थोड़ा बहुत बताहूँ। आप आने जगह जाबे तो प्राइवेसी भी सब ला वीडियो में बतात नहीं बने, ठीक है। तो अभी फिलहाल में हवा देख सकत है, यहाँ पर चौक है दुर्गापाली के, ये जगह हवा। तो चलो बने रहो आप मन मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी राउंड 2:30 बज चुके हैं संगवारी हो, और मोबाइल में चार्ज नहीं थी, तब मैं बीच में ब्लॉग नहीं बना पाए रहे हूँ, तो थोड़ा मोबाइल में चार्ज करत हूँ, पावर बैंक देख सकत है। और पापा जी ये रहे वो कहा थे, फिर नहीं रहा कहत ना हो। कैसे रह जाएगा? मैं काल ले हाँ तो लेब। नहीं मैं नहीं रहूँ कहते संगवारी हो, पापा हाँ घरे जहूँ कहते, अब काल ले घर जहूँ कहते, ओकर वजह से। अब राजा कहतन काय बड़ दिन ला आए त राजा ही कहतन, तब बोला पापा नहीं रहूँ कहते तो काय करे सकबो, कैसे का? तो अब जाने वाला हन घर, तो चलो ब्लॉग में अपन बने रहो। तो संगवारी हो, बाहर निकल गए, गाड़ी निकालते रहे पापा जी होते, तो मोर साथ में एक झन अउ जाते। तो चलो आगे अपन बने रहो, मोला सागरपाली होत जाना है, वहाँ थोड़ा मोटा काम है, मोबाइल के कवर टूट गए है, ठीक है, चलथन भाई। तो संगवारी हो, अभी दुर्गापाली के मैं यहाँ जब क्रिकेट मैदान देख सकत है, यहाँ पर क्रिकेट खेलत हे देख सकत है रे आप मन। कुछ इस प्रकार से यहाँ क्रिकेट प्रतियोगिता होत है। तो अभी हमन जगह नहीं रुकन, जाबो, एक बाबा हे ते छोड़ देहूँ ये जगह, ठीक है। तो संगवारी, फाइनली मैं घर पहुंच चुके संगवारी हो। अउ ए दे गाड़ी बेचारा बड़ रन मारत हे, सुरतात हे दे। अउ पापा आते आत घर में खुसर गिस, ठीक है। अउ ओतका जहन में हाँ म्यूजिक चलत रहिस संगवारी हो, कवर ले मोबाइल के ता नहीं बना पाए दुकान के, काबर जगह बहुत ज्यादा डीजे का बाजत रहिस, ठीक है। आए देखो हमर पापा आके मुस्कुरात हे, फूल किंदरे मिलत हे, तेकर हमरेच घर हे रगा, फूल किंदारिहा तोला, जिहाँ जहाँ मिलत हे तिहाँ लेगिहा, बस हमर घर रुक जा। नहीं रुको कहत संगवारी हो, घर जाहूँ कहत हे। आए मन दोनों जी का करत हे, देख सकत हे जगह सुनसुनिया भाजी, कहाँ ले आने टकली? खेत के ला। ई खेत के सुनसुनिया भाजी। हाँ। देखो संगवारी हो, कतका कन सुनसुनिया भाजी, तो खाबो आज सुनसुनिया भाजी। तो संगवारी हो, अभी कराउंड 7:30 हो चुके हे संगवारी हो, खाए के बेरा हो गे, ओतका टाइम आयन मेहमान गे रहेन पहुना, तो आए तो ओतका टाइम ब्लॉग नहीं बनाए हूँ। और अभी 7:30 हो गए। और रोशनी का का बनाए जी? बनाए जैसे तब भी बनाए रही, भाजी नहीं मारत रही। हाँ, भाजी नहीं मारत रही ता बनाएन, बनाएन। कहाँ का का, आज का भाजी के हे वो? तुम भाजी नहीं मारत रही से? सुनसुनिया भाजी, सुनसुनिया भाजी, यार, दाल के सब्जी। अउ पापा ह ना संगवारी हो, हमर बड़का भैया घर मेहमान गे हे जी, ओकर नेवता भक्ता करत हे, कुकरी मच्छी मंद मउहा फूल चला। अब डोकरा ढकरा पीथे जी, सब जानत हे, सब पियो या खाओ या। ठीक है, तो ओकर मस्त टून चलत हे। तो हमन खाबो अभी सादा सरबदा। कहाँ हे जी, दिखा जी का का सब्जी जी। तो आप मन देख सकत ह संगवारी हो, सुनसुनिया भाजी दार के संग में रांधे सुनसुनिया भाजी। तो संगवारी हो देख सकत ह, यहाँ पर टूटा हुआ मिर्चा आ गई मोर जगह, और ये जगह सब्जी और भात। तो कालू खाथन, हजम करथन। अरे फाइनली खाना पीना हो गई संगवारी हो, पेट मोर भर गई। और यहाँ पर देख सकत ह रोशनी भी एदे खा डारी, थाली ल धरे हे और टीवी ला देखत हे, देख सकत ह वो दे टीवी चलत हे अभी। और पापा भी खाए बर गे हे, वो ह ही। तो चलो अब वीडियो ले एंड कर देथों मैं, ज़्यादा लंबा हो जाथे, एडिटिंग करे बर लागथे, ठीक है। तो अच्छा लगिस होही मोर आज की वीडियो, तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के। यही कहथों मैं लास्ट में, ज़्यादा कुछ नहीं कहूँ, ठीक है। तो चलो मिलबो नवा वाला कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।